कार्यक्रमेन सुरुवात करूच भाईयो। बोल सद्गुरु सेवालाल महाराज की, जेठालाल भगवान की, सामकी मातोसरी की, सुकालाल भगवान की, अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की, आज की आनंद की, सब संतान की जय। हाव, गोपाला गोपाला या रे हो प्यारे नंदलाला। ए गोपाला गोपाला या रे हो। प्यारे नंदलाला। ए गोपाला गोपाला या रे हो प्यारे नंदलाला। आ गोपाला गोपाला या रे हो प्यारे नंदलाला। गोपाला या रे हो प्यारे नंदलाला। हेलो। भक्त लोकाचे करून या कोणी। बोला। गरुडावरती देव बसोनी। हा, हा। श्री कृष्ण आले धावोने हो प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला हो प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे हो प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे हो प्यारे नंदलाला। आओ, भक्त लोकाचे करून या कोणी। बोला, बोला। गरुडावरती देव बसोनी। श्री कृष्ण आले धावोने हो। गोपाला रे हो प्यारे नंदलाला। येडे वाकडे प्रभु बोलच मार। मिठे करन सेवा भोळेम घाल। अज्ञानी लोळ चरणेम हो। नंदलाला, गोपाला गोपाला रे हो प्यारे नंदलाला। हो, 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 हो। गोपाल श्री कृष्ण भगवान की। करताणी बापून, सेवालाल बापून प्रार्थना करा, आगले कार्यान सुरुवात। वा। करताणी, ए सेवालाल मोतीवाळा, तोन बलावूं छू, तोन ये कार्यान आणो लागच, आणो। लागे। आयेची काई रा, बलावूं काई रा, मारी अखिया झुरच तारे वास। मूरती तारी देखेन। ए, आयेची काई रे, बलावूं काई रे, मारी झुरच तारे वास, मूरती तारी देखेना। मारी अखिया तलत तारे वास, तारी देखेना। बलावूं काई रे, आयेची काई रा, मारी अखिया झुरच तारे वास। तारी देखेना। अरे, मारी अखिया झुरच तारे वास। मूरती तारी देखेना। आओ, दूरी राजा रे प्रभु नवेन लोटो। 33 कोटी देवेन हरद तू कीदो। रुई गडेती हात लंबावता रे बला। रे मारी अखिया झुरा रे तारे वास, मूरती तारी देखेना। मारी अखिया झुरा तारे वास, मूरती तारी। दोरे हाते माई रा। बोल, बोल। आयेती काई रे, बलाऊं काई रे, मारी अखिया दूर रे तारे वा। मूरती तारी देखे ना। अखिया दूर रे तारे वा। देखे ना। ए, 3755। बोला, बोला। ए गौतम लेन जारो डंगले मा। हा, हा, हा। आयेती काई रे, बलाऊं काई रे, मारी अखिया दूर रे तारे वा। मूरती तारी देखे ना। मारी नैना दूर रे तारे वा। मूरती तारी देखे ना। 3755 गोवर्धन लेता सेवालाल बापू। सका पंथा। हा वय। हो, सोंगाड्यान सोबत लेताणी वनेम चलेगो, वनेम। चलेगो। और सोबतीर बापून कच, बापू, हमनेन भूक लागीच, भूके जाम। लागीच। अरे, भूक लागीच पण अंगाडी भजन करेच, भजन। करेच। कुण बजायो नंगारा रे सरसी खोळामा? कुण बजायो नंगारा रे सरसी खोळामा? ए कुण बजायो नंगारा रे सरसी खोळामा? ए बाया बजायो नंगारा रे सरसी खोळामा। ए बोला। मोती वाळो बजायो नंगारा रे सरसी खोळामा। बजायो नंगारा रे सरसी खोळामा। मोती वाळो बजायो नंगारा रे सरसी खोळामा। ए गगरीरी झांज बजायो रा आपणे समाजेमा। बोला, बोला। गगरीरी झांज बजायो रा सरसी खोळामा। बजायो रे। वा रे वा। खोळामा। ए पानेरी थाळी बजायो रा सरसी खोळामा। पानेरी थाळी बजायो रा आपणे समाजेमा। बजायो रे सरसी खोळामा। ए कुण बजायो नंगारा रे सरसी खोळामा। ए भायो, निराजीवा पाटा बजायो रा सरसी खोळामा। हा, हा। पाटारो नंगारा घोरायो रा सरसी खोळामा। बजायो रे सरसी खोळामा। वा। ए कुण बजायो नंगारा रे सरसी खोळामा। ए भिया, धुळेरो शिरा बणायो रा सरसी खोळामा। बोला, बोला। धुळेरो शिरा बणायो रा सरसी खोळामा। शिरो बणायो रे सरसी खोळामा। ए धुळेरो शिरो बणायो रे सरसी खोळामा। ए देवीरो भोग लगायो रे सरसी खोळामा। याडीरो भोग लगायो रे सरसी खोळामा। लगायो रे सरसी खोळामा। वा रे। कुण बजायो नंगारा रे सरसी खोळामा। आओ। करताणी हाई कार्य आपण सेवालाल महाराज कीधो। करताणी सुभाष महाराज, हाव एक सुभाष महाराज छ। लाखा बंजारा टीव्ही। हाव। सारी देशेर माई भाई पूर्ण पुचाव छ, आपणो चेहरा दकाळो छ। आणि कुणसे तराती भजन कररे छ, काई कररे छ, हाई समाज आपणो सामळच भाईयो। करताणी सुभाष महाराज, लाका बंजारा टीव्ही, हाई देशे देश पुचावच। वा। करताणी म एक भजन बोलाळो छूं। हाव रे। याडीन ओ बाई करता मनोरंजन, मारो कार्यक्रम समाप्त कराळो छूं। हाव, हाव। हरिभक्त पारायण माणिक महाराज आगमन वेगो छ, ऊ भी 15-20 मिनिटेरो कार्यक्रम लेवाळो छ। करताणी ए बापू तो पामेळा पडी रे, पडी, बजा रे। ए पडी नंगारारो घोर, सेवा तो पामेळा पडी रे। पडी नंगारारो घोर। बापू तो पामेळा पडी रे। पडी नंगारारो घोर। ए भिया, भंवरा गडेमा बेटो मोती वाळो। बोल, बोल। रे ती जागा झाड। हाय नो। भंवरा गडेमा बेटो खाडू वाळो। रे ती जागा झाड। ए उमरी गडेमा बेटी समेगा, बदरे ती जागा झाड। हवे। उमरी गडेमा बेटी जयोडी, बदरे ती जागा झाड। बोल सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।